ओलग्गी जोहार होरमरिन। एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली पाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना CGL ता जे सिलेबस रई, कुँड़ुख़ सिलेबस, अइय्या ओन्टे कत्थडंडी बचना रई। आ कत्थडंडी गही नामे हिके जुड़ी एरा। ई जुड़ी कत्थडंडी जे रई ईद पुथी नू अज्जु इज्जु ननर की टूड़का रई। हाँ, नीम इदिन बेद्दना गही चिहुट ननके और बुझुरना गही चिहुट ननके का जुड़ी कत्थडंडी जे रई ईद मानी नू कत्थसोर पुथी नू निमागे ख़क्खरो कालो, जे इंटर लेवल ता पुथी बचना रई, अइय्या ख़क्खरो कालो और ई कत्थडंडी जे रई इदिन पाड़ुस तलदस प्रोफेसर सुरा उराँवस। हाँ, तो एरा जुड़ी कत्थडंडी जे रई ईद मुन्ता पूँप झुम्पा जे मुंजुरका दौले कुजरस गही टूड़का कत्थडंडी पुथी रई। अइय्या नीम कंफ्यूज अमके मना, अइय्या जे रई का विषय सूची जे रई, अइय्या लिखचका रई जुड़ी पेल्लो, मुन्दा अगर टीप नू कालोत, यानी कि पाठ नू कालोत होले पाठ नू एकला जुड़ी टूड़का रई, तो नीम इय्या कंफ्यूजन अमके मना का एकदा जुड़िन बचना रई। और नम्है सिलेबस जे रई, कुँड़ुख़ सिलेबस जे कमचका रई, अइय्या सिलेबस कमओर हूँ एन्देर कत्थडंडी गही नामे भर टूड़का रअनर, ने पाड़की रई, ने टूड़की रई, आ कत्थडंडिन आ टूड़ुस गही नामे मल्ला चिचका। तो इय्या नीम कंफ्यूजन अमके मना। एरा, मुन्ता पूँप झुम्पा जे कत्थडंडी पुथी रई, अइय्या विषय सूची नू जुड़ी पेल्लो लिखचका रई, मुन्दा पाठ नू, चैप्टर नू सिर्फ जुड़ी लिखचका रई। आंगे ना नीम इय्या कंफ्यूजन अमके मना और जुड़ी कत्थडंडी ईद जे रई सिलेबस गही माध्यम नू, सिलेबस गही आधार नू अगर नाम जुड़ी कत्थडंडिन अख़ोत होले इदिन प्रोफेसर सुरा उराँवस ई जुड़ी कत्थडंडिन टूड़का रअदस। हाँ, तो इन्ना नाम जुड़ी कत्थडंडिन अख़ोत का जुड़ी कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, तो एरा जुड़ी कत्थडंडी जे रई अदिन इन्ना एन निमन दौ लेकन बुझाबआ चिआलदन, नीम कत्थडंडिन दौ लेकन बुझुरना गही चिहुट ननके और पुथी निमागे कत्थसोर पुथी नू ईद ख़क्खरो कालो और ई जे कत्थडंडी जे रई इदिन इंटर लेवल नू हूँ बचना रई और ईद इंटर लेवल ता दिम पुथी हिके। हाँ, तो एरा ई कत्थडंडिन नाम दिरी मल ननर की बचना ओरे ननोत, नीम थितगर ती मेन्ना गही चिहुट ननके। एन निमागे PDF चिआ पोल्ला लगदन अक्कुन। हाँ, तो एरा, कत्थडंडी ई लेखा रई। जुड़ी, जुड़ी बआ ख़ने इदिन हिन्दी नू अगर नाम बओत होले प्रेमी मनी, यानी कि जुड़ी पाती वाला हूँ ओन्टे प्रेमी मनी और ओन्टे संगे नुंगे वाला हूँ जुड़ी मनी। तो जुड़ी बआ ख़ने इदिन हिन्दी नू प्रेमी बअदत। हाँ, तो एरा ई कत्थडंडी नू एन्देर कत्थन बाचका रई। हाँ, एन्देर नीन संगे कालोय बोलता गही मुंजुरका एड़पा अजगुत गेच्छा रई। पाड़ुस बअलदस का एन्देर नीन संगे कालोय, यानी मेन्ता मेना लगदस का एन्देर नीन संगे कालोय बोलता गही मुंजुरका एड़पा अजगुत गेच्छा रई, यानी कि नीन एंग्है गने संगे कालोय बोलता गही मुंजुरका एड़पा अजगुत गेच्छा रई। बोलता यानी कि जीव, एकैया जिया कया रई, मतलब कि बोलता यानी जब तक शरीर आलर गही जिंदा रई, अवंदा गाटी नीन एंग्है संगे रओय और मुंजुरका एड़पा अजगुत गेच्छा रई, यानी बोलता गही, यानी इसन स्वर्ग राजी गही कत्था बाचका रई। हाँ, बोलता गही मुंजुरका एड़पा अजगुत गेच्छा रई, अवंदा गाटी नीन एन्देर एंगने कालोय, यानी बअना गही कत्था इसन रई का पाड़ुस जे रअदस तंग्है जुड़ी जे पाती रई अदिन आस बअलदस का नीन एंगने रओय, एंगने संगे रओय और नीन इवंदा गाटी नीन उज्जर की एंग्है संगे चिओय, इवंदा गाटी एंग्है जिया नू कया रओ, मतलब सॉरी, एंग्है कया नू जिया रई, जीव रई, जब तक एन जिंदा रअदन, अवंदा गाटी नीन एंग्है गने रओय और नीन बोलता गही मुंजुरका एड़पा अकय गेच्छा रई, अवंदा गाटी नीन सहड़ा ननोय। आ कत्थन इसन पाड़ुस जे रअदस बअना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, चेड़ा परिया गही पुना राजी नू नीन मुन्दभारे सोभना बंचकी दरा बरचकी, यानी कि चेड़ा परिया, यानी कि बआ ख़ने इसन युवा समय ता जे पुना राजी मनी, युवा समय नू जे आलर गही संगे गही चाड़ मनी, आ बारी नीन मुन्दभारे सोभना लेखा बनअर की एंग हेद्दे बरचकी, एन्ने लेखा पाड़ुस बअलदस तंग्है जुड़ी पेल्लोन। हाँ, उड़तुरना गही तुंगुल राजी नू, यानी कि युवा समय जे रई, आ बारी आलर एन्देर नना अंगनर, मा अना नना अंगनर, नेखय दिम सहड़ा चाही, आ बेड़ा नू नीन बरचकी दरा एन्देर एंग्है जिनगी नू नीन चंदो बिल्ली लेखा बंचकी दरा बरचकी, हाँ। खिसर नू ठोसा, खेबदा नू बिड़ियो, बिलचा लगदी बीनको लेखा, यानी कि खिसर नू ओन्टे अतना आबो आलो मनी अदिन ठोसा और खेबदा नू अतना आबो आलो मनी अदिन बिड़ियो बअनर। बिलचा लगदी बीनको लेखा, यानी इन्दा सिंगार पतार गही जे आल आलो रई, अन्ने लेखा नीन एंग्है जिनगी नू बरचकी और अक्कुन नीन चंदो बिल्ली लेखा एंग्है जिनगी नू बरचकी और बिलचा लगदी एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, हाँ। एन्दरा नीन संगे कालोय, बोलता गही मुंजुरका एड़पा नू, यानी कि नीन इवंदा गेच्छा एंग्है जिनगी नू इवंदा दौले बरचकी और नीन एन्देर संगे कालोय एंग्है बोलता गही मुंजुरका एड़पा गाटी, यानी कि नीन जिनगी भर एंग्है सहड़ा चिओय, जिनगी भर एंग्है संगे रओय और नीन खेअना गाटी एंग्है सहड़ा चिओय, एन्ने लेखा आस बआलदस, हाँ। अजगुत अच अरा टोड़ंग रई, यानी कि इवंदा कोहा जिनगी, यानी बआ ख़ने अगर नाम ख़द्द परिया ती तो मल बओत, यानी युवा समय ती नेखा दिम संगे रअना, जोड़ी पाती मनर की ओन्टे डहरे एका गे सहड़ा नन्ना, आ डहरे नू एका गे, मतलब बआ ख़ने युवा समय ती संगे चिआ चिआ, मतलब खेअना गाटी आलर गे संगे चिअना और सुखे दुखे नू एन्देर सहड़ा नन्ना, ईद मतलब अच लेखा दिम मला जिनगी हिके। अदिनुम इसन बआलदस का अजगुत अच अरा टोड़ंग रई, यानी कि बहुत दुख तकलीफ और घना जंगल की तरह है। मतलब ई डहरे आ गाटी नीन सहड़ा चिओय एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, हाँ। एंग्है कया नू बोलता नू मुन्धबारे सुन्दर बंचकी दरा बरचकी, यानी कि एंग्है कया नू बोलता नू, यानी एंग्है शरीर नू, एंग्है जीव नू नीन एन्देर मुन्धबारे सुन्दर बंचकी दरा बरचकी रअदी, एन्ने लेखा आस बआलदस, हाँ। मसड़ा ता मुंजुरका मड़ा लेखा जिया कया गही संगे चिआ ओंगोय, यानी कि मसड़न ता मुंजुरका कया, यानी कि, सॉरी, मड़ा, मड़ा यानी कि एन्देर अदिन हिन्दी नू बओत होले मड़ा बआ ख़ने लाश, लाश मनी मड़ा, यानी कि नीन एंग्है इवंदा नीन सहड़ा ननोय, इवंदा नीन एंग्है संगे संगे उज्जोय, इवंदा गाटी एंग्है जिया जे रई, एंग्है कया जे रई, मड़ा मल बनी काली, आ गाटी नीन सहड़ा चिओय एन्ने लेखा आस बआलदस। जिया गही कया संगे चिआ ओंगोय, यानी कि जिया संगे संगे नीन कयन हूँ एंग्है चिआ ओंगोय एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, हाँ। एन्देर नीन संगे कालोय बोलता गही मुंजुरका एड़पा नू अजगुत गेच्छा रई, यानी कि एन्देर मानिम नीन एंग्है सहड़ा चिओय और एंग्है बोलता गही मुंजुरना एड़पा गाटी नीन संगे चिओय और अजगुत गेच्छा रई आ अड्डा आ गाटी नीन एंगन सहड़ा ननोय एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, हाँ। अधा माखा दरा तरा माखा नू बरचकी तुंगुल बंचकी दरा, यानी कि अधा माखा तरा माखा नीन एंग्है जिनगी नू बरचकी और तुंगुल लेखा बंचकी दरा, यानी तुंगुल बआ ख़ने सपना, यानी सपना लेखा नीन एंग्है जिनगी नू बरचकी दरा रआ लगदी एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, हाँ। एंग्है कुद्दना नुंगना खेड्ड नू नीन संगे बंचकी दरा बरचकी, यानी एंग्है खेड्ड ख़ेक्खा जे रई कुद्दा नुंगा लगी, नलख नना लगी, अन्नेम नीन एंग्है जिनगी नू बरचकी दरा नलख नना लगदी एन्ने लेखा पाड़ुस तंग्है जुड़ी पेल्लोन बआ लगदस, हाँ। एन्देर नीन संगे कालोय बोलता गही मुंजुरका एड़पा गूटी, कमओत पुना एम्बा रासी गही, एदओत चिओत राजेन, यानी कि पाड़ुस बआलदस, एन्देर नीन संगे कालोय बोलता गही मुंजुरका एड़पा गूटी, यानी कि नीन मानिम सच नू नीन एंग्है जिनगी नू बरचकी और नीन एंग्है मुंजुरना गाटी, एंग्है खेअना गाटी नीन संगे चिओय और नीन रओय कमओत पुना एम्बा रासी गही, एदओत चिओत राजेन, यानी कि पाड़ुस बआलदस का अगर नीन एंग्है जिनगी नू बरचकी और नीन दौ लेकन अगर एंग्है संगे रओय तो नाम कमओत पुना एम्बा रासी गही, एदओत चिओत राजेन, यानी पुना जिनगी आलर गही उज्जना ओक्कनन दौ लेकन नाम तेंगोत और इवंदा दौ तंगआ जिनगिन आलरिन तेंगोत और राजी दुनियन एदओत चिओत का एकासे आल उज्जना मनी अदिन आस बआलदस, हाँ। एड़ो झनर निसबद डहरे नू सांस अटका अटका कानर एम्बा गही रासिन ख़क्खा गे, यानी कि एड़ो झनर निसबद, यानी कि मतलब सुनसान डहरे नू नाम एकोत और दौ लेकन सांसन, यानी कि नेकआनुम दुखे तकलीफ तकलीफ मल चिअर की नाम एन्देर एम्बा गही रासिन ख़क्खा गे नाम डहरे एकोत एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, हाँ। एन्देर नीन कालोय बोलता गही मुंजुरका एड़पा गूटी अजगुत गेच्छा रई, यानी पाड़ुस बआलदस का एन्देर मानिम नीन एंग्है संगे कालोय और अजगुत गेच्छा रई नम्है एन्देर बोलता गही मुंजुरना एड़पा बआ ख़ने स्वर्ग राजी, यानी नाम खेओत हूँ कालोत, तो आ गाटी नीन एंगन सहड़ा ननोय, एन ख़ोंड़हा पड़हा गे, तंगआ भाखा गे, तंगआ संस्कृति गे एन इन्द्रिम नलख नना बेद्दा लगदन, तो अइय्या नीन एन्देर एंग्है एकदम कदम कदम नू नीन सहड़ा ननोय, एन्ने लेखा पाड़ुस तंग्है जुड़ी पेल्लोन बाचका रअदस। आंगे नाम ई कथडंडी नू पाड़ुस ई कत्था नुम तेंगना गही चिहुट नंजका रअदस का ओन्टे जुड़ी पेल्लो, यानी जुड़ी संगी, यानी कि जुड़ी पाती मनर की नाम एकासे तंगआ ख़ोंड़हा गे, तंगआ भाखा गे, तंगआ संस्कृति गे नाम इन्द्रिइम नलखन नना बेद्दत। तो एन्देर निंग्है सहड़ा तुले एन एकासे नना अंगदन, नीन एकासे एंग्है जिनगी नू दव लेकन बरचकी, और एकासे नीन एंगन नलख धतम नना खतरी गे सहड़ा नना लगदी, और मानिम नीन नाम एड़ो झनत एन्देर निसबत डहरे नू, सुनसान डहरे नू हूँ एकर की नाम ख़ोंड़हा पड़हा गे दव नलख ननोत। आ कत्थन इसन पाड़ुस तंग्है जुड़ी ती उम्मीद ननर की इसन बअना अरा तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, तेन घोखदन का इवंदा बग्गे कत्थन नीम दव लेकन बुझुरकर हअन का प्रोफेसर सुरा उराँवस तंग्है जुड़ी पेल्लो गने एन्देर कत्थन, एन्देर कत्था ती आस उम्मीद नना लगदस और बअना गही चिहुट नंजका रअदस। आ कत्था नुम इसन पाड़ुस जे रअदस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। ई कथडंडी गही सहड़ा ती नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता युवा पेल्लर जोंख़र जे रअनर, आरिन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे दव नलख नन्ना रई, एकासे दव डहरे नू एकर की जुड़ी पाती मनर की हूँ नाम एकासे उज्जना खेअना गाटी नलख नना अंगदत। आ कत्था नुम पाड़ुस जे रअदस ई कथडंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एन घोखदन का नीम ईस गही टूड़का कथडंडीन दव लेकन बुझुरकर हअन, और एकसानुम अगर निमा गे कंफ्यूजन रई तो एंगन जरूर कमेंट ननके, ताकि एन निम्है कंफ्यूजन जे रई अदिन एन दूर नना अंगोन। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे। वीडियो निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके, और निमा गे सीजीएल गही सिलेबस गही संगे संगे और नन्ना सिलेबस नू एन्देर कत्थन निमन अख़ना रई, एका लीला, एका कथडंडीन अख़ना रई, बुझुरना रई, अदिन हूँ जरूर कमेंट ननर की तेंगके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जे जरूरत रई, अदिन एन पूरा नना अंगोन। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।